आज मैं जात हूँ संगवारी हो बरतिया भाटा भंवरपुर। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी हो। त संगवारी हो, आज मैं जात हूँ संगवारी हो बरतिया भाटा भंवरपुर। त बरतिया भाटा भंवरपुर के ब्लॉग आप मन ला देखे बर मिलही। काबर मैं कॉमेडी पोस्ट में आप मन ला पूछे रहे, सवाल कर रहे हूँ कि बरतिया भाटा के बनाओ कि नहीं बनाओ के। त आप मन के ज्यादा से ज्यादा में वोट आइसे, 40-50 झी के वोट आइसे, एक दू झी ऐसे रहिस जो नहीं बना किहिसे, बाकी अलग एरिया के होही। बाकी आप मन ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो कि बनाओ, बनाओ, बनाओ करके। त आज फाइनली मैं जात हूँ ओकरे जबा आप मन लिए बरतिया भाटा भंवरपुर। त वहाँ के ब्लॉग पूरा आप मन ला देखे बर मिलही। अब बरतिया भाटा के मेला के काफी ज्यादा वीडियो तो देखे डरे होही बहुत आदमी, ठीक है। त वहीं जात हन अउ आप मन ला देखे बर मिलही। कैसे रोशनी? हाँ। अउ संगवारी हो, एकर पहले एक ठो वीडियो आप मन देखे हो, अपलोड कर रहे हो। मोर वॉच टाइम पूरा नहीं होत हे, 2 महीना हेबे, अउ 500 मोर वॉच टाइम पूरा करना है, तो बहुत मुश्किल, कठिनाई में 300-400 तो हो जाही डेली के एवरेज के अनुसार से, बाकी 100-200 खंग जात है। तो ओ मन ला आप मन ला रिक्वेस्ट कर रहे हैं वीडियो में कि ज्यादा से ज्यादा मोर वीडियो ला वॉच करो, शेयर करो और वीडियो फुल वॉच करो, या मोर साल भर के मेहनत पूरा बर्बाद हो जाही और पूरा मैं हताश होके बैठ जाहा। काबर के जतका मोर जो 3500 मोर वॉच टाइम होय ना, पूरा जीरो लो कर दी यूट्यूब पर। यूट्यूब के नया अपडेट आए है, हर साल में 4000 के वॉच टाइम पूरा करना है, चाहे चैनल मोनेटाइज है चाहे मत होय। अगर चैनल मोनेटाइज हो भी जाही और 4000 के वॉच टाइम पूरा नहीं करहू, और नहीं कर सकहूँ मैं, और नहीं करही आदमी मन, हाँ तो करो एडसेंस अकाउंट डिसेबल हो जाही। ऐसे अपडेट आए यूट्यूब के, ये बहुत बुरा यूट्यूब के रूल है, मोला अच्छा नहीं लगिस ये रूल है। तो ओकरे बाद आप मन ला कहत हूँ, मोर तो स्टार्टिंग वाला है अभी, अब 3500 हो गए है, और लास्ट स्टेज में आ गए हूँ, 2 महीना बस बाँचे है, 15 अगस्त तक के मोर 1 साल हो जाही, 15 अगस्त तक स्टार्ट कर रहे हूँ। तो आप मन ला ज्यादा से ज्यादा रिक्वेस्ट कर रहे हूँ वीडियो में, और अभी भी रिक्वेस्ट करत हन हमन ना दोनों झिन, कैसे रोशनी? भूलिहा मत। भूलिहा मत, भूलिहा मत संगवारी हो। वॉच टाइम ला पूरा करना चाहिए। वीडियो बस यही आप मन ला करना है कि वीडियो फुल के फुल वॉच करना है, तभेच ना होही। अउ सपोर्ट करो भाई, आप मन मोर फैमिली है, मोर ऑडियंस है, तो आप मन नहीं करहू तो कौन करही भाई? अब नहीं करहू तो काज करहूँ, तो आके बैठ जाहूँ, मन लागिस बनाहूँ वीडियो या सोचहूँ आगे चल के, अगर नहीं होही ना वॉच टाइम पूरा जीरो हो जाही, तो आप मोला सोचे बर लाग जाही वीडियो बनाहा कि नहीं बनाहा के, ठीक है। तो चलो अभी फिलहाल ओती जाथन, वीडियो लंबा हो जाही, सुरुज बनात होते हैं भंवरपुर में। चलो चलथन आगे, अब का कैसे सामान भी ले लागे, कैसे रोशनी? हाँ। चलो चलथन आगे, मतलब मिलबो जी। तो संगवारी हो, अभी मैं घर ला निकल गए हूँ और अभी एक दो दिन काफी ज्यादा बारिश होत रहिस हे, और आज घाम करे मस्त सूर्योदय हो गए, अच्छा लागत हे। तो चलो आप मन ला सीधा मिलथन बरतिया भाटा में। काबर कहेला एक रास्ता के तो बहुत ज्यादा वीडियो बना चुके हैं, हमेशा बनते रहते मोर चैनल में, ठीक है। तो चलो वहीं ज्यादा वहीं मिलबो आप मन ला, वीडियो ज्यादा लंबा हो जाते। आज में बरतिया भाटा है दे, यहाँ से आगापाली 2 या 3 किलोमीटर के आसपास में। तो चलो आप मन बने रहो। संगवारी हो, फिलहाल मैं बरतिया भाटा पहुँच गया हूँ, ठीक है। बरतिया भाटा स्टार्टिंग में से आगे हूँ, ये आगे में मोड़ या किस्मत लाल ना जो हमर विधायक है सरायपाली के, वही वाला रास्ता जाते हैं। सागरपाली ला आबे ना तो राइट साइड में पड़ते हैं, वही जगह बरतिया भाटा स्टार्ट है, ठीक है। ये देखो, ये रोड पर अभी फिलहाल आए हूँ, ये और ये जो आप मन ला दिखाई देत हे, वो किस्मत लाल ना जो हमर विधायक है, वो जाते रास्ता। और ये बरतिया भाटा यही जगह ले स्टार्ट होही। तो संगवारी हो, चलो यहाँ के ब्लॉग बनाथन। और ये ब्लॉग में आप मन ला तो बरतिया भाटा के ब्लॉग पूरा नहीं दे पाऊँ, काबर के लिए वीडियो लंबा हो जाही। कल स्टार्ट कर रहे हूँ तो आज काफ़ी लंबा हो जाते वीडियो। तो चलो ब्लॉग ले स्टार्ट करथन और जैसे बनाथन बरतिया भाटा के, फिर से आबो ये ब्लॉग में और फिर अपडेट देबो आप मन ला। तो संगवारी हो, अभी 10 बज के 19 मिनट हो गए हैं और दू ठो ब्लॉग बना ले हूँ बरतिया भाटा। और बरतिया भाटा के एक ठा लौटे रहिस हे, मनसे मन पथरा कथे पहिली जमाना के, तो ओकरो भी वीडियो बनाए हैं, आप मन ला देखे मिल जाही, ठीक है। तो बस आज जानकारी देत हूँ कि कहाँ कहाँ के ब्लॉग बनात हूँ, क्योंकि पूरा टूर करवात हूँ, आप मन ला जात हूँ, ठीक है। तो बरतिया भाटा के पथरा के पूरा ब्लॉग बना चुके हैं, रहस्यमयी पथरा के, ठीक। और एकर बाद जात हूँ मैं यहाँ भंवरपुर, ओकर बाद घर चल, ठीक है। तो चलो आप मन मोर ये चैनल में कंटिन्यू बने रहो, का का है, कैसे कैसे है, आप मन ला अपडेट देत रहो। तो संगवारी हो, बरतिया भाटा ले 1 किलोमीटर है भंवरपुर, है ज़्यादा दूरी है नहीं है। तो मैं अभी पहुँच गए हैं भंवरपुर, हमार महासमुंद के भंवरपुर सिटी। तो चलो यहाँ के ब्लॉग बनाबो, बस इंतजार करत रहो ये ब्लॉग में, फिर से आहूँ मैं यहाँ बना के यहाँ के ब्लॉग आप मन ला देखे मिल जाही मोर चैनल है, बाकी ये ब्लॉग में नहीं मिले, ठीक है। चलो आप मन बने रहो कंटिन्यू। तो संगवारी हो, फिर से ये वीडियो में आप मन के स्वागत है। और पूरा भी बता दे हूँ, मंदिर के बना दे हूँ, भागलपुर के पूरा टोटल बना दे हूँ, आप मन देख लो। और फिलहाल मैं जगह रुके हूँ भागलपुर में, थोड़ा एक दुकान में जगह मोला छाता लेना है, शायद गिरही, शायद लगत है, पूरा घटा छाए, देखो इधर। पूरा हवा धुका करत है, ठीक है। तो चलो फटाफट लेते हैं, भागथन जगह या भींग जाबो, ओकर बाद छाता ले। चलो लेथन संगवारी। तो संगवारी हो, भैया जी छाता दिखात हे बढ़िया से। अब भैया जी बैठे हे जगह, ठीक है, तो इधर निकाले बर गे हे। देखत हन फटाक से भागबो, पानी गिर जाही शायद। हवा घटा तो करत हे सब। टाटा कर दो, टाटा कर दो। ठीक है, ठीक है। ये दे भैया जी छाता लाइस हे, अब छांटत हन, फिर आप मन ला बताबो कौन सा चॉइस। संगवारी हो, ये देखो, कुछ इस प्रकार से छाता, थोड़ा निकाल के बताथन आप मन ला। तो संगवारी, कुछ इस प्रकार से छाता है ये दे। भैया जी ले हन 250 के समय, ठीक है, 250 के बताइस हे भैया जी, 250 के ले हन बढ़िया से दे। और कलरफुल भी है और अच्छा से दमदार बोलत हे, तो फिलहाल चॉइस कर ले हन ये दे। तो चलो एला सकेलथन और चलथन। तो संगवारी हो, छाता लेके अभी मैं निकल गया हूँ, ठीक है। अब फटाफट चलथन, सागरपाली में भी थोड़ा रुकहूँ और थोड़ा एक कपड़ा भी लेना है और झिल्ली लेना है। मोर जतका लकड़ी है पानी फिल गए, जतका झिटका लकड़ी रोशनी है सकले रही ना, सब पानी फिल गए। तो वही लेना, तोपे बर लेबो, ढके बर, अब तो बारिश रोज होही, बरसात के दिन है। और घटा देखा था कैसे करत हे ले, हवा धुका फुल करत हे अभी। तो चलो अपन बने रहो। संगवारी हो, अभी सागरपाली पहुंच गए हूँ। ए जगह कपड़ा सुमित बाजार है, तो अंदर चलथन ना, थोड़ा मोला कपड़ा लेना है, ठीक है। तो संगवारी हो, सामान लेना ले ले हन जांघिया, सीक्रेट जिनिस हे, बाकी नहीं बताए, बता देता हूँ आप मन ला, ठीक है। और ये तो बारिश स्टार्ट हो गइस, ये जगह स्कूटी हमार भींजत हे, ते जगह अभी बैठे हूँ पट्टा में, थोड़ा रुकही त जाबो, पता नहीं रुकही कि नहीं रुकही। ता अब छाता तो पकड़े, तो छाता पकड़े हन, तो स्कूटी चलात चलात थोड़ी ना बनी छाता धरत, ठीक है। तो रुकही तो जाबो भाई, चलो अपन बने रहो। तो संगवारी हो, फाइनली पानी रुक गई जी, तब टिपकत हे फटाफट। मोला एक ठा झिल्ली भी लेना है, तोपे हम चलथन फटाक से। तो संगवारी हो, ये वाला झिल्ली लेत हन, 180 रुपये किलो बतात भैया जी। और ये दे तौलही कतक होही ता, कांटा में दिखाई तो दिही ओदे, आप मन ला भी दिख जाही। तो फिलहाल 800 ग्राम कतक, 795, 800 होगा, और 800 ग्राम शायद होइस हे, ठीक है। तो चलो लेथन और चलथन फटाक से। तो संगवारी हो, ये दे स्कूटी में तो डिक्की में रखथन और सीधा निकलथन। अब पानी घटा घटा करत हे और रुकना नहीं है ना, कुछ लेना भी नहीं है, ठीक है। हमार अंग पानी गिरे हल्का फुल्का जी, ये दे। अउ बड़का बड़े रास्ता, देखो कैसे पानी भरे है ना, मस्त दिखत हे, लुक हे एक नंबर। संगवारी हो, मुंधा डोंगरी का दिखत हे जी, लुक मस्त धुरिया ल देखो, दिखत हे ना कतका अच्छा, एक नंबर लुक दिखत हे। अब अभी पानी गिरे हे ना, त मौसम मस्त हे, जेती देख ओती हरा भरा, जेती देख रंग बिरंग। ये मौसम का जादू है मितवा। त संगवारी हो, फाइनली मैं घर पहुंच गया हूँ। अब पानी गिरतेच हे जी, फिंजत फिंजत आए, मुड़ ह कच्चा लागत एकदम, ठीक है। स्कूटी ला साइड में कर दे हूँ। झिल्ली लाने हूँ और ये मोर छाता, अब बरसात आ गई ना, है ना। और रोशनी का करत जानथा, ये दे चटनी पीसत, चटनी ओ दे। अभी चटनी पीसही त खाबो। कोन जनी साग रांधे हस? नहीं रांधे ओकर संगवारी, साग ह कुछ इस प्रकार से दिखत, मस्त दिखत जी लुक ह, है ना, शानदार। अब पानी ह गिरतेच हे, अब तो बरसात हे भाई, रोज अब फेस करना पड़ही बारिश के। अब वीडियो बनाए जाहाँ त कोई कोई रुकेच बर लागही, पानी में फिंजेच बर लागही, अब का ला कहूँ, ठीक है। तो आज तो बहुत ज़्यादा ब्लॉग बना चुके हूँ, अउ घर के मैं ब्लॉग नहीं शूट करूँ, ठीक है। काफ़ी ज़्यादा वीडियो लंबा बन गए है, बहुत वीडियो बन गए है। और जो दू तीन ठा ब्लॉग अउ बनाए हवं पूरा, ठीक है, उहू सब सारा वीडियो बन गए है लंबा, ठीक है। तो आगे वीडियो नहीं शूट करो, अगर अतका दूर आइस गए अपन वीडियो ला देख के, तो वीडियो ला लाइक करू, सब्सक्राइब करू, वीडियो ला लाइक करू भाई, और कमेंट करू, और चैनल ला सब्सक्राइब करू, बटन ला लाल कलर करथे ना, सब्सक्राइब जरूर करू, मत भूलो, ठीक है। कीमती समय निकाल के मोर वीडियो ला देखथा, ओकर लिए thank you, शुक्रिया, thank you, शुक्रिया। तो चलो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। बारिश के फिर होथे बारिश। बाय बाय, बाय बाय।